एह् राम सेतु दा पत्थर ऐ। एह् भगवान राम ने जेह्ड़ा 48 किलोमीटर लंबा और 2 किलोमीटर चौड़ा पुल बनाया हा, नल नील ने पत्थर सुट्टे हे, उ'ऐ पत्थर ऐ ओरिजिनल। एह् पत्थर पूजने वास्तै कालका माता दा आंदा ऐ। एह् पानियै बिच दिक्खो तुस, एह् पानियै जि'यां मर्जी सुट्टो, एह् तैरदा ऐ पत्थर। जै माता दी।